तो काहे पवनो सर के शौक हो कि हाँ हमरा एगो बाल बच्चा होके हमार धन भोगे वाला लोग होके का आगे वंश चले। लड़का हम हीरो बनी, आगे चल के हमरो लड़का हीरो हो। ज्योति जी के ही आपस में सुलझा बुझा के रही, एगो लड़का होके सबके होके सपना बा। आखिर वहाँ के माई के भी सपना होके कि हमरा बेटा के एगो लड़का होके हम खेलती, दादी कहे पोता देखती, हम निशन के बुआ कहे सबके चाहता नहीं कि दोसर ना शादी अब ना होके के चाहे। काहे कि ज्योति जी के ही समझा बुझा के आदमी रह सकता। जरूरी थोड़ी बाकी तलाक सिंह के फोटो उठा के एकदम पूजा करता लोग, प्रणाम करता लोग कि पति जी हमें, तो उनकर तो पूरा दुनिया मेहरारू हो गइल बा, तो उनकरा बियाह कइला के का जरूरी बा। ज्योति जी में तलाक भइल बा, चाहे हम काहे नहीं रखत, केहू हमरा से फोन करके पूछे तो हम का जवाब रे। लोग अपन प्यार दी लोग जी, यहाँ के देख के ना हमरा के देख के ए जी हमर माई फोन कइले रहल, तो वो पूछा तनी काहे ला हो, तो 4 दिन खातिर रउआ के घरे बोलावतिया, तो काहे ला, तो हमरा भैंसिया के नु पाड़ावा मर गइल बा, तो भैंसिया दूध नइखे देत, तो रउआ चल जाम तो कहीं रउआ के भैंसिया देख के दूध दे दी, काहे कि रउआ पड़वे लेखा नु बानी। कॉमेडी के दुनिया में आप लोग देखे नी प्रीति राज के बेताज बादशाह बनी। जेपी जी के संगे जब भी इनकर कॉमेडी आवेला मिलियन मिलियन व्यूज आला। आज हमनी के बीच फिर से धराइल बनी कहे से कि यहाँ शूटिंग चलत रहे, लेकिन मौसम बहुत खराब होके के कारण शूटिंग रुक गई बड़ुए। सबसे पहले भोजपुरी न्यूज पर स्वागत बड़ुए। भोजपुरी न्यूज से जितना लोग हमरा के देखता सबके उके नमस्ते प्रणाम, गोड़ छू के गोड़ लागता नहीं बोली। कैसन बानी? एकदम बढ़िया बनी। रउआ कैसन बानी? हमहू ठीक बनी। ठीक बनी। मार महाराज कॉमेडी के माध्यम से दम हल्का मचेले बनी। 1-2 मिलियन ना 12 मिलियन 14 मिलियन 15 मिलियन तम काहे इतना का खूबसूरती से ओकरा में डायलॉग करतनी के इतना ब्लास्ट होता है। का चाहतनी रहो साथे एगो दूगो डायलॉग मारी का एकदम मार देती तो यो ब्लास्ट हो जी, दर्शक लोग के खूब प्यारा आशीर्वाद मिली। अच्छा रउआ लोग अपन प्यार दी लोग जी, यहाँ के देख के ना हमरा के देख के। अच्छा, भोजपुरी इंडस्ट्री में बहुत खलबली मचल बुड़े, राउरो इंटरव्यू मार चल रहा बुड़े कि मार पवन सिंह जी के शादी विवाह होके के चाहिए, ये बात पर राउर का राय बुड़े दर्शक के बीच जरूर रखी। कोनो पवन सिंह के शादी नहीं के भइल की होके के चाहिए, रउए बताई। शादी तो भइल ही बा, लेकिन साथ में नहीं खेलो परिवार लोग, तो ओकरा बारे में का देखिए वहाँ लोग के वो आपसी मैटर बा, साथ में काहे नहीं खिलू रहत, का वजह बा, ये तो हम जाके वहाँ के घर में नहीं खिलू देखले। अब जे भी बोला था अगल बगल से, वो तो घरवा में ढूक के नहीं खिलू देखले का। हम केहू के नाम नहीं खिलेवे के चाहत, लेकिन आजकल देखो तनी कुछ ज्यादा ही शादी के लेके विवाद चलता। सब केहू होको, सिंगर होको, मॉडल होको, कुछ देखो तनी कि आजकल ऑर्केस्ट्रा वाली लोग भी पवन सिंह के फोटो उठा के एकदम पूजा करता लोग, प्रणाम करता लोग कि पति जी हमें, तो उनकर तो पूरा दुनिया मेहरारू हो गइल बा, तो उनकरा बियाह कइला के का जरूरी बा। रउआ जैसन बोलनी है, एगो हमहू इंटरव्यू देखनी है कि एक कोई बड़ी बंगाल के कुछ नाम बतावत रही, मार एकदम कहते पवन जी हमारे पति हैं, हम इनसे शादी करेंगे। तो अब बताई पवन जी के तो मेहरारू लोग फोटोए में बन जाता है, तो का करस बियाह को, केकरा के रखी है बताई, केकरा के रखी है, मार सब केहू दीवाना भइल बा उनकर। अच्छा, पवन जी के परिवार होके के चाहिए कि ना, आगे वंशज बढ़े के चाहिए कि ना, बाल बच्चा होके के चाहिए, राउर का एकरा में राय? देखिए सब केहू चाहेला, वहाँ के माई भी चाहत होके, वहाँ के घर के लोग भी चाहत हुई, खुद पवन सर भी चाहत हुई कि हमार बाल बच्चा होको। इतना कमा तनी करोड़ों के धन बा, तो उ धनवा के भोगी, तो काहे हम कमा तनी, आज हम कमा तनी, आगे चल के हमारा बाल बच्चा ना होके, तो उ हम नु जानेम कि हमारा आत्मा का कहत हुई। अब लोग से तो हम जानाएम ना नु, तो काहे पवनो सर के शौक हुई कि हाँ हमरा एगो बाल बच्चा होके हमार धन भोगे वाला लोग होके का आगे वंश चले। लड़का हम हीरो बनी, आगे चल के हमरो लड़का हीरो होके हमार नाम कबो ना डूबे। लड़का फैका हुई चाहे बेटी हुई चाहे बेटा हुई, तो केहू कही नु कि हाँ हई पवन सिंह के बेटा हो, तो उ ना चाहत हुई कि हमार नाम रहो सदियों तक। चाहत हुई नु पवन सर, जरूर चाहत हुई। तो ऐसा बात थोड़ी बा। अब शादी काहे नहीं खे टिकत, शादी काहे नहीं खे ज्यादा दिन तक चलत, अब ये सब के विषय में हमनी के का बोल सकत है, का हमरा पता बा। हमरा से आज उनकरा टीम के चाहे पवने सिंह फोन करके पूछ देस कि तू हमारे बारे में क्या जानत तारू, तो हम का जवाब देम बताई कि हमार शादी नहीं खे चलत, चाहे हमरा शादी हमरा काहे हमरा में ज्योति जी में तलाक भइल बा, चाहे हम काहे नहीं रखत, केहू हमरा से फोन करके पूछे तो हम का जवाब देम। आज हम रोवा इंटरव्यू देवे खातिर हम दे दी,
अंट संट बोल दी हैं। आ कल हमरा के केहू पूछे फोन करके तो हम का जवाब दे? हम बताई। सपना सब केहू के बा कि शादी होखे, शादी शादी भइल बा। हम तो चाहता नहीं कि दोसर ना शादी अब ना होके के चाहे, काहे कि ज्योति जी के ही समझा बुझा के आदमी रह सकता। जरूरी थोड़ी बा कि तलाक थी में दर्ज हो गइल बावे, का कहला ओकरा के, कानून कोर्ट, हाँ कोर्ट में दर्ज हो गइल बा तो तलाक वापस ना हो पाई। अगर हम रउआ राजी बनी तो तलाक का करी, तलाक का करी? तो हम चाहता नहीं कि रउआ ज्योति जी के ही आपस में सुलझा बुझा के रही, एगो लड़का होके। सब केहू के सपना बा, आखिर वहाँ के माई के भी सपना होके कि हमरा बेटा के एगो लड़का होके, हम खेलती, दादी कहे पोता देखती, हम निशन के बुआ कहे, सब केहू के सपना बा। देखी सपना सब केहू के बा कि बाल बच्चा होके। अब काहे नहीं के होत, पत्नी काहे नहीं की रहत, अब सब के बारे में तो हमनी के नहीं पता, तो काहे बोले सन हमनी के। अच्छा, राहुल पवन जी के साथ कोनो वीडियो आ रहल बड़ू कि नहीं? सावन में ये मौसम देख के लगा था कि एकदम सावन में कुछ धमाका होखे वाला बा। देखी धमाका तो हमार पौने सर से होखे वाला रहल, लेकिन हमरा किस्मत के मंजूर ना रहे, हमारा तबीयत खराब रहे तो ना हो पाइल। हम सेट पर पहुंच रहनी, लेकिन तबीयत खराब होखे के वजह से शूटिंग ना हो पाइल। चलते चलते दर्शक के का रउआ सबन अपन प्यार दुलार आशीर्वाद दी और कमेंट्स बॉक्स में लिख के बताएम लो कि हमार विचार कैसन रहे। वैसे सब केहू चाहता कि पवन सर के लड़का फैका होके और नाम और आगे बढ़े पवन सर। तो वैसे ही पूरा यूपी बिहार में वहाँ के राज चलेला, वहाँ के लड़का फैका हुई तो लड़को फैका सन के राज चली। प्रीति जी पार्टी दी है कि ना जब राहुल फुआ कहे वाला कोई लड़का जी पवन सर के? एकदम पार्टी दे, पौने सर से पैसा मांगा के पार्टी दे दे। अच्छा, कौन कौन कॉमेडी आ रहल बुढ़िया? बहुत मतलब हमारे अभी कॉमेडी अविनाश निशु कॉमेडी प्लस पर परसों एगो कॉमेडी रिलीज भई रहे जो ना के अच्छा खासा रिस्पांस बा। और जेपी सर के साथ में हमारे बराबर कॉमेडी रिलीज होत रहेला, एक दिन में 2-4 गो हमेशा होत रहेला। एगो कॉमेडी में से 2 लाइन दर्शक खातिर। कॉमेडी हम इतना करेनी, लेकिन काम इतना ना करेनी कि कॉमेडी हमरा याद ना रहेला। अच्छा रुकी याद करे दी। हाँ, जेपी जी के हम बोला तनी, ए जी हमार माई फोन कैले रहल, तो वो पूछा तनी काहे ला हो? तो 4 दिन खातिर रउआ के घरे बोलावतिया, तो काहे ला? तो हमरा भैंसिया के नु पाड़ावा मर गइल बा, तो भैंसिया दूध नइखे देत, तो रउआ चल जाम तो कहीं रउआ के भैंसिया देख के दूध दे दी, काहे कि रउआ पड़वे लेखा नु बानी। ही रही प्रीति राज जी हमनी संगे जुड़ल, जिनकर बेवाकी से एकदम खूबसूरत कॉमेडी आप लोग देखे नी, खूब सारा प्यार आशीर्वाद देवे नी। जेपी यादव जी के साथ अनेक इनकर कॉमेडी आवेला, आप लोग खूब मनोरंजन करीला। आप लोग ये वीडियो के बारे में का सोचतनी, पवन सिंह के का आगे परिवार बढ़े के चाहिए, एकरा बारे में आप लोग के का राय बढ़ुए, आप लोग कमेंट में अपन राय जरूर रखी। हम कैमरामैन सहयोगी के साथ राजू कुमार, पटना बिहार।